सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर वालों के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, बिहार में अश्लीलता थमे के नाम नहीं लेते। आए दिन रोज नया नया संगठन के द्वारा, नया नया राजनीतिक पार्टी के द्वारा, नया नया सामाजिक कार्यकर्ता के द्वारा हमेशा भोजपुरी इंडस्ट्रीज में अश्लीलता के प्रति खिलाफ रहे खातिर हमेशा लोग नारा धरना प्रदर्शन करत रहेला, लेकिन फिर भी भोजपुरी में अश्लीलता थमत नहीं के। जी हाँ, कितना आंदोलन भइल, कितना बहुत बवाल खड़ा भइल, फिर भी इंडस्ट्रीज में अश्लीलता थमे के बिल्कुल नाम नहीं लेत लोग के। एक और हम जीता जाता उदाहरण बता दी कि एगो भोजपुरी इंडस्ट्रीज के एगो गायक, नया गायक या पुरान गायक ऐसा खराब गाना गौले बन कि चारों तरफ मार्केट में चर्चा हो रहा बा। जी हाँ, वो गाना के शीर्षक बा कि मरौले हो बारू ना। अब बताई कि भोजपुरी इंडस्ट्रीज में इतना गंदा गाना मार्केट में जब जाई तो एक कितना खराब असर पड़ी मार्केट में। लोग समझ सकतनी इस टाइप के गंदा गाना के गौले बा, काहे गौले बा। जब इंडस्ट्री में अगर अश्लीलता के खिलाफ प्रदर्शन होता तो इस टाइप के गाना ना आवे के चाहिए। जौना गाना के शीर्षक इतना अभद्र हो गए कि कहीं कहे में भी शर्म आ जाई कि हमने के भोजपुरी समाज में इस टाइप के भी गाना आवेला। और वो लोग बता दी कि इतना अश्लीलता गाना से हमने के भोजपुरी समाज तो दागदार होते बस, साथे साथे भोजपुरी इंडस्ट्रीज के छवि दिन प्रतिदिन धूमिल हो चल जाता, मिट्टी में मिल चल जाता। काहे से कि जौना भोजपुरी के कल्पना भिखारी ठाकुर जी करके गई रहे, महेंद्र मिश्र जी करके गई रहे, गायत्री ठाकुर जी शायद भोजपुरी इंडस्ट्री वजह से हट के अश्लीलता के दौर में काफी तेजी से बढ़ रहा बा। रउआ लोग के एकरा प्रति का राय बा? रउआ लोग लाइक जरूर करी, चैनल के कमेंट में जरूर लिखी कि एकर का होके के चाहिए। आखिर इस टाइप के गंदा गाना आखिर केहू लोग काहे गा रहल बा। जहां भोजपुरी के ताजा खबर रउआ लोग के विषय से लिया बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे